जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित और आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं परबुधिया भाग 4 के कहानी। अभी तक के कहानी में आप मन देखे हो कि कैसे किशन ह अपन कॉलेज से पढ़ के आवत रहिथे अपन घर, तब ओला रास्ता में राधा मिल जथे और राधा के साथ ओकर नोक झोंक होथे और अंततः दोनों जन के प्रेम हो जथे। ओकर बाद किशन ह घर आ जथे और आए के बाद में किशन के सामने ओकर माँ बाप ह ओकर शादी के प्रस्ताव रखथे और रखे के बाद में किशन के मन में का बीतथे, किशन का सोचथे और का वो बिहाव करे बर तैयार होथे कि नहीं होय, ये सब ला आप ला आगे ये कहानी में देखे बर मिलही। तो चलो आओ संगवारी, देखन परबुधिया भाग 4 के कहानी। ए शांति। ए, काय वो? अरे, अतका बेर ले लइका मन नहीं आय हो? अरे, सही ते वो बिहने कुन के गे हे, अभी ले पता नहीं हे। वो जेसीबी ह खराब हे ना, एती तेती ले जात होही घलो ओला। हाँ, हाँ, हाँ। अभी तक नहीं दिखत हे। जल्दी आ जाना चाहिए ना। अतका बेर तो आ जातिन हो, लेकिन कैसे नहीं आते? लेकिन आतेच होही। आगे कर, आवाज लगा। दादा। ए शांति। अरे काय? लइका मन आगे का, जा देख तो। फेर कपाट देवाय हे रे। ए, कपाट खोलत हों। अरे आगे का? खुश रहो। अउ किशन कहाँ हे? किशन, किशन के खावा मिठाई। भैया, जय, जय होय। कैसे? ए रे। माँ। किशन। माँ। किशन। बाबूजी। माँ। ए, बने हस ना माँ? किशन। अरे, इसने पाँव परबे ते, हाँ। सुनत हस माँ? गिरा परा डारथे गा सियान मनसे ला। मैं तोर सुरता करथों ना, मोला बहुत खुशी लगथे माँ। किशन। काबर मैं छोड़ के चले जाथों अउ अचानक तोर घर में आथों अउ तोला देखथों ना, मोला अइसन लगथे माँ कि मोर असोदा माँ, मोर देवकी माँ ला देख डरेंव। किशन, जानत हस बेटा, ते जब नहीं रहस ना, तो घर में कतका मोला तोर बिना हे लागथे बेटा, ते जानत हस। अब बाबू आज आए हस गा, तो मोला कतका तिहार माने कस लागत हे बेटा। सच? अउ बाबूजी कहाँ गे? ए बाबूजी! बाबूजी! किशन! बाबूजी! बाबूजी! माँ! हाँ। हाँ, ठीक हूँ। मैं ठीक हूँ बेटा, ते तो ठीक हस ना? हाँ बाबू, मैं ठीक हूँ। हाँ, अच्छा तो आए तो वहाँ से ना? हाँ बाबू। हाँ, तो पैसा लाए बेटा? बाबूजी। हाँ। 3 लाख तो वो दिस हे। हाँ। 2.5 लाख ला दिस हे, 50,000 बच गे हे। 50,000 बच गे हे? हाँ बाबू। हाँ, बहुत बढ़िया। ले का होइस वो? बचे ते पैसा आ जाही। हाँ, 50,000 बच गे हे कहाथे। अरे, हमर किशन ऊपर भी विश्वास करेन का? हाँ। अरे भैया। हाँ? अब मोर 2 लाख ला कब देबे? बाबूजी करा मांगबे का? अरे, बाद में तुम यार धीरे धीरे करके सकलत हों। एक ठन चड्डी हे। नी बनाथे, लेगहूँ जल्दी जी। ठीक हे, बाजार एक ठन ले ले। सुनत हस किशन? हाँ बाबूजी। हमन आज ऐसा खुशी में हन, तोर माँ दुनों ना, हाँ। तो झन पूछ गा, एकदम हम गदगद हन। हाँ, तो कुकरी लेके जाओ। चुप रे! अतका खुशी हन किशन। कुकरी लेके जाओ कथे। 2 किलो कुकरी आनहूँ कटवा के, अउ एक ठा पौवा। देखत हस गा एकर गोठ ला। सुनत हस माँ? हाँ किशन। एक बात बोलों माँ? अई का बात हे बेटा? बोल ना का। ते भुला गे का वो? बेटा कइसे भुलाहूँ गा मैं, हाँ? माँ। हाँ किशन। जब मैं छोटे रहेंव ना, त ते मोला उंगली धर के रेंगे बर सिखास। मैं रोंव तो गोद में पकड़ के मोला लोरी सुनास अउ मोला सुतास। लेकिन आज मैं बड़े हो गेंव तो मोला कुछ नहीं सुनात हो तुमन ह। अई, छोटे जतका लाड़ प्यार देन बेटा तोला, अभी भी देथन गा। सुनत हस किशन? हाँ बाबू। हमर तो एक ठन ते आँखी के तारा अस। ते खुद जानत हस के माँ बाप के एक झन हमर औलाद अस। हमर अउ काय हे गा? तोर सिवा तो हमन ला कुछ नहीं चाहिए। ते नी राहस ना किशन, तो हमर घर पूरा छुन्ना छुन्ना लागथे गा। कइसे वो? सुनत हस माँ? हाँ। बच्चा चाहे छोटे रहे, चाहे बड़े हो जाए, महतारी के लिए ना वो लइका बड़ मया हे गा। महतारी के मया कभू नहीं। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, माँ, ओ मेरी माँ, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, माँ, ओ मेरी माँ। बाबूजी, आज बहुत खुशी लगत हे बाबूजी। खुशी के तो बात हे बेटा। हाँ बाबूजी। हमन एक ठन सोचे हन, कइसे जानथस? अब तोर माँ हा सियान हो गिसे, अब मैं भी सियान हो गे हूँ। हाँ। अरे रंधई कुटई तो बिगड़त हे बेटा, सुनत हस किशन? हाँ बाबूजी। तो हमन एक ठो विचार करे कर ले। विचार करे? हाँ। का विचार बाबूजी? अतना सुंदर हमन विचार करे हन कि तोर बर हमन हा सुघर कर ले। ते बता दे ना वो। अई ते बता दे ना। ते बता दे वो, ते बता दे। मैं ही बताहूँ तो उचित नहीं बता दे। का? तोर बर बोकरा खोजे हन, पूजबो। बाबूजी। तोर बर सुघर कर ले लड़की देखे हन बेटा। लड़की? हाँ। काबर बाबूजी? अई? अब तोर शादी नहीं कर देबो का? शादी? नहीं बाबूजी, नहीं। सूरज! आज हमन एक झन मोर बेटा ही बोल के अतका हमन हा छाती फूलत हे, अउ अतका सुघर हमन हा, अतना सुंदर, अतना सुंदर। आज हमर घर में बहू आ जाही बोल के, अउ माँ बाप के बात ला आते टाल देथस, अउ नहीं कथस। बाबूजी। सुनत हस किशन? किशन, सुनत हस बेटा, हमन ये उम्मीद रखे रहेन कि आज माँ बाप के बात ला किशन जी टालही कहिके। तोर फैसला करे तो सही फैसला करे किशन। हे भगवान, आज बाबूजी अउ माँ एक लड़की देख डारिन हे मोर शादी करे बर, अउ मैं राधा ला वादा करे हों कि संग में जीबो, संग में मरबो कहिके। अगर ये मन मोर शादी कर दिही, तो राधा मोला धोखेबाज समझही, मोला बेवफा समझही। अरे करों तो करों का? नहीं, आज ना बाबूजी अउ माँ ला बता देना चाहिए। बाबूजी। हाँ। बाबूजी, तुमन मोर शादी करना चाहत हो बाबूजी। हाँ। लेकिन बाबूजी, मैं ना बाबूजी, हाँ। एक लड़की से प्यार करता हूँ बाबूजी। किशन, हाँ बाबूजी। ते कहत हस, गलत बात बोलत हस किशन। बाकी हमरो मन के जवाब ल रख, हमरो मन के इज्जत ल रख। काबर समाज में हमन ला का बोलही? सुनत हस किशन? ये समाज हमन ला का बोलही के एक झन ओकर बेटा ए। अउ आज सरपंच ह शादी करत हे, त ओकर बेटा नहीं कहाथे कहीं। किशन, हाँ बाबू। समाज से डरना पड़थे, अउ घर से भी डरना पड़थे, पारा परोस से भी डरना पड़थे। किशन, ते ओतकी हमर मन के बात मान ले बेटा। बाबूजी, लेकिन एक बात हे बाबूजी, मैं शादी करे बर करहूँ बाबूजी, लेकिन एक बार मैं राधा से मिल के आत हूँ बाबूजी, ओकर बाद ते जैसन बोलबे वैसन करे बर मैं तैयार हूँ बाबूजी। किशन, ते बोलत हस, तो हमरो मन के एक ठा जवाब हे। थे ना वो। जब बोलत हे किशन। जब हम मन ओ लड़की ल देखे हन, एक नजर ते जा देख ले, अगर पसंद नहीं आही, तो तोर साथ में हमन जाबो। बाकी एक नजर देख ले बेटा, अब माँ बाप के इज्जत ल रख ले। अरे पारा परोस, दाई ददा, भाई बहिनी सब हे अगल बगल में, पारा परोस, कम से कम हमरो मन के इज्जत ल रख बेटा, माँ बाप के। अरे, ये तो मोर दाएं हाथ के काम हे। ते लड़की देखे बर कहत हस, पसंद करे बर। अरे, एती मैं राधा ला वादा करे हों। अरे, मैं लड़की देखे बर जाहूँ, लड़की ले इनकार कर दूँ और आके बोल दूँ कि बाबूजी, लड़की ला मैं पसंद नहीं करे हों। ओकर बाद मैं राधा ला शादी कर लूँ। बाबूजी। हाँ। हाँ बाबूजी। चल। मैं देखे जाए बर तैयार हूँ बाबूजी। हाँ, ठीक। बाबूजी, काय काय चोरा बोरो होत होगा? अब तहूँ सामने। हाँ, हाँ। हमर मन के कहना का हे? काय? के किशन बर हमन हा सुघर कर ले लड़की देखे हन। तो शादी नहीं करो कहाथे? शादी नहीं करो कहाथे। तो मोला कर देना गा। चुप रह गधा। तो शादी करहूँ। हाँ। बड़े भाई के पहली शादी कर देथों। हाँ। हैं? ओकर शादी कर देथों, ओकर बाद में तोरो शादी ले करहूँ। ठीक। बाबूजी। हाँ। मैं एक बार राधा से मिल के आत हूँ बाबूजी, ओकर बाद में लड़की देखे चले जाहूँ। हाँ, चल, ठीक है किशन, अगर जाना चाहत हस देख के आ जा गा एक बार। हाँ माँ। ओकर बाद में हमरो पसंद ले एक बार देख लेबे। भाग जही, टूरी ल धर के भाग जही। अउ ते कहाँ जाबे? मैं ओकर पीछू परे च रहूँ नहीं। त ते पाछू नहीं पर रहे तो ओकर संग में तो का बोले हों? सीधा रास्ता आना है, सीधा रास्ता जाना है। हाँ, ठीक है, जा। हाँ, ले जा। एसपी, चल जाबो अब। कहाँ? अरे यार, ते तो जानत हस सबो ला। हाँ। अउ तोला बताए के का जरूरत हे? मैं राधा ला वादा करे हूँ। हाँ। अउ राधा ला बिना बताए मैं शादी कर लूँ, तो राधा मोला बेवफा समझही, मोला धोखेबाज समझही। तो ते राधा ला साफ साफ मना कर देबे। हाँ, एक बार ओकर से मैं मिल के आ जाथों भाई। ते राधा के बगैर रह लेबे तो? अरे कोशिश तो कर सकथों ना। नहीं, काबर मैं तोर प्यार ला रखे हूँ, मैं नहीं सकूँ। मैं तोर ना के दर्द ला। सुन ना भाई, चल ना, मोला साथ दे ना, मैं राधा से मिल के आथों यार। चल ठीक है, मैं धुरिया में रहूँ लेकिन। हाँ। मोला मार ले बिकट डर लागथे। नहीं, नहीं यार, मैं हूँ ना। हाँ। चल जाबो, चल। चल। मोला किशन बला रिहिस मिले बर। अउ मैं अतना लेट हो गेंव, जाके देखथों, हावे या नहीं हे। किशन? हाँ, राधा। सुनत हे जी। हाँ राधा, का बात हो? मोर से थोड़ा लेट हो गे, सॉरी जी। अरे, एमे सॉरी बोले के का हे पगली? अरे, लेट तो मोरो से हो जात रहिस हे। शायद मैं जल्दी आ गे रहेंव। मोला लेट नहीं होगे राधा। ए राधा। हाँ, बता ना। राधा। का होगे? राधा। हाँ। ते मोला प्यार करथस ना? हाँ। राधा, मैं भी तोला प्यार करथों राधा, लेकिन राधा, मैं तोला अंधेरा में रखना नहीं चाहत हों राधा। ऐसी का बात होगे? और आज आप मन के चेहरा कैसे उदास उदास दिखत हे जी? राधा। हाँ। अरे पगली, मैं कहाँ उदास हों राधा? आज तो मैं बहुत खुश हों राधा। देख, मैं हंसत हों। हाँ राधा। सुनत हे किशन, ते हंसत हस, लेकिन मोला नहीं लगत हे ते हंसत हस। अरे तोला वइसा लगत होही। अरे ऐसी का बात होगे जो दिल में छुपा के रखत हस? अरे का बात हे, बता दे ना। राधा, ते मोला माफ कर देबे ना राधा। हाँ। कर देबे ना? कर दूँ जी। ऐसी का बात हे? सुनत हस राधा? बता ना। मैं ना राधा, तोर से शादी नहीं कर सकता राधा। ये का बोलत हस किशन? हाँ राधा। आज ते मोला ऐसी बात बोलत हँव। सुनत हस? हाँ राधा। मोर से अगर शादी नहीं करेस, तो वादा काय के करे रहे जी? हाँ राधा, मैं तोर से वादा करे रहे हँव, लेकिन आज बाबूजी और माँ ना, ये तोर वादा से ज्यादा मोला कसम दे दिन राधा। का? माँ बाबूजी के कारण ते मोला मझधार में छोड़ के चले जाबे? हाँ राधा, अगर माँ बाबूजी के बात ला नहीं मानहूँ, तो ओकर मान सम्मान के सवाल हे राधा। ए राधा, सुनत हस राधा? अरे ये दुनिया में कतको पढ़े लिखे लड़का हे राधा। सुनत हस राधा? मोर बात एक ठो मान जा ना। बोल ना। मोर से अच्छा लड़का, मोर से भी अच्छा लड़का दिखही ना, ते अपन घर बसा। ये का बोलत हस किशन? अरे, ऐसी जुबान में ते कैसे बोल सकत हस? हाँ। मैं कोई दूसरा लड़का से कैसे शादी करूँ? अरे, मैं तो तोला अपन पति मान ले रहे हँव। सच में किशन, अगर ते मोर से शादी नहीं करबे ना, तो मैं का करहूँ जानत हस? हाँ? मैं कुछ खा के मर नहीं राधा, नहीं राधा, नहीं। ये पगली। अगर ते मोर से शादी नहीं करबे ना। अइसे बात मत बोल ना राधा। अरे तोर मरे से पहले मैं अपन जान दे दूँ राधा। मोला माफ कर दे राधा। सुनत हस राधा? बता ना। कभू कभू ना मोला अइसन लगथे भगवान से भी गलती हो जाथे, अइसन लगथे। देख ना राधा, ए राधा देख ना, शायद मोर हाथ के लकीर में तोर नाम नहीं लिखे हे राधा। मया लिखे नइ हे जी हाथ के लकीर में, मया लिखे नइ हे जी हाथ के लकीर में। मोरे मयारू नइ हे मोर तकदीर में, मोरे मयारू नइ हे मोर तकदीर में। सुनत हस किशन, आज ते मोला मझधार में छोड़ के जात हस। आज मोर किशन मोर से वादा करे हे, मोला अपन डोला में बैठार के लेही कहिके, लेकिन आज ते मोला छोड़ के जात हस। अगर ते मोला शादी नहीं करबे, त मोला प्यार काबर करे जी? प्यार? हाँ राधा, मोर से भूल होगे राधा, ते मोला भुला जा राधा। मैं जात हूँ राधा, मैं जात हूँ, मोला माफ कर दे। ते तो मोला भुला जाबे, लेकिन मोर का होही, ये सोचे हस? राधा, ते कोनो अच्छा लड़का देख के शादी कर लेबे राधा। ऐसे मत बोल ना किशन। अरे, कोई लड़की से अगर मैं शादी करती हूँ, तो का तोर से मैं प्यार करती हूँ? राधा, मैं जात हूँ राधा। ऐसे मत कर जी, ते मोला छोड़ के मत जा। राधा, मोला माफ कर दे राधा। हे किशन, प्लीज, हे किशन, ऐसे छोड़ के मत जा ना जी। किशन, हे किशन, किशन। छोड़ के न जावो पिया, छोड़ के न जावो पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया, प्यार मैंने तुझसे है किया। ओ पिया, ओ पिया, ओ पिया, ओ पिया, तुझको मैंने दिल दे दिया, तुझको मैंने दिल दे दिया। ले, अब लड़की देखे जाना हे, अउ अभी तक ले भैया नहीं आए हे। टूरी ला धर के भाग गे करे, तहाने हमर दादा फांसी होके मर जही। बप्पा, ए भैया, ये जे हेतराम, ए। Hello, hello. Hello, बिजली। काय? नोनी कहाँ हे? सुनत हस का? हाँ। नोनी ला मैं हा 1 घंटा हो गे बजार दहन भेजे हों, फैंसी स्टोर। हाँ। अब अतका बेरा हो गे, ओकर पता नहीं हे। अब आज मोर जरा फोन आय रहिस हे। सगा के? हाँ, सगा मन के। तो नोनी अब वो मन कतको बेरा आ जाही, तब पूछही तोर बहिनी कहाँ गिस हे, कही तो मैं डौका धर के भाग गे कहूँ। अब मैं तोर बहिनी ल कहूँ त कइसे लागही? नहीं, भेजे हों तो वो अपन रद्दा म जातिस, अपन रद्दा म आतिस नहीं। कते जगह पान खात होही, जानत हस? अउ बाजा लगाय हे हमर दहा। सुन ना। हाँ। ओ, एक कन हे, एक ठन गाना गा दे ना मोर बर। काय गाना गाहूँ? जब ले निकले हों दाई, मोर बर एको ठन गाना नहीं बजत हे निया। नाचे जानत हों। बिजली वाली, बिजली वाली, न्यू आइटम, बिजली वाली, न्यू आइटम, बिजली वाली, न्यू आइटम, बिजली वाली, न्यू आइटम। बिजली वाली, बिजली वाली, न्यू आइटम, बिजली वाली, न्यू आइटम, बिजली वाली, न्यू आइटम रे, बिजली वाली, न्यू आइटम। सुनत हस का? मैं इदी दहन जाथों, खाले पारा, ओकर संगवारी मन ला पूछ के मैं आत हों। हाँ, हाँ। ओकर मन का कठला दिस होही ना, ओकर चुंदी ला धर के चुंदियात आहूँ गऊ की। जसवी। लड़की देखे बर बोले हे। हाँ। तोर बा। सुन ना। लेकिन तोला प्लान मालूम हे ना? अरे, प्लान तो पहले से बन गे हे। लड़की ला देखना हे, हाँ। लेकिन पसंद नहीं करना हे। लेकिन मोला करना हे। काबर? रिजेक्ट करबे, ओला मैं शादी हों। माने रिजेक्ट सेलेक्ट करबे ओला। मोरू तो कुछ बनना चाहिए, हाँ। चल, दोनों भाई के बन जाही। लेकिन एक बात हे। का बात हे? मोर 2 लाख ला कब देबे? अरे, कुछ मत, ये भाई ऊपर विश्वास नहीं यार। विश्वास हे गा, लेकिन अब्बड़ दिन हो जात हे। तुम हो यार, चल। आ सुन तो। किसे? ये गाँव हरे का तो? ते हा देखे हस यार, मैं पहली बार आत हों। कौन गाँव? भेंडरी। भेंडरी? भा में छोटी की मात्रा भू, रा में लिखा हे के ओतेक टेरो। ओह, भा में छोटी की मात्रा भू, रा में बड़ी की मात्रा री। भेंडरी। बब्बा रे पढ़ई रे। ए, कहाँ नहीं हो का जे सगा? कोन बे? कबाड़ी वाला, कबाड़ी वाला। कबाड़ी वाला? जूना पंखा के पैसा देथन। चिरहा बोही के पैसा देथन, बड़े बड़े कूलर चोरहा के। कबाड़ी वाला जी। जल्दी खोल बे। मोर सुवारी बदलना हे बे। ए बिजली। काए? कोन आए गा तो? अउ तोर जांगर में कीरा परत हे। हाँ। जाके खोले नहीं सकस। बड़े बड़े। घुसते रहू हमर कपाटे गंगू। कहाते अच्छो गा, घुस दे, एक अंगू खुलते हमर कपाट हा। सीआईडी के दया बने हा। त कपार ला टोर के नहीं आ, कपार ला खोल के आथों का? हमू खोल के जाबो। तुमन कोन हो कथों? हमन मइनसे आन। अब काबर आए हो? आए? मइनसे हो? तुहर घर सगा कोनो फोन नहीं करिस का फोन? हाँ, तुमन आओ, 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 बैठो, बैठो, बैठो। आओ, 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 आओ। ते सगा अस। मोला लड़का ही कहाथे। कम सुंदर दई, मोर ननद सन एकदम फबही वो एकदम। आप मन ह लड़की हो का? ये छी रे, देखे, ये ला भी धोखा हो गे, हमर गांव के सब झन ला धोखा, मोला टूरी च कथे। हाँ, ओकर भौजी हों गा, भौजी। ये ओकर भौजी हे रे, छोटकी होही। आ ये कहाँ चितकबरा सन संगर गे रे? कैसे? ये कैसे गोठियाथे कर सुना? कैसे सुन ना। गोठियाथन दाई? माँ कसम झूठ नहीं बोलों जी। हाँ। मैं तोर बहिनी होही कहत रहें। मैं का जानों तोर डौकी हे कहिके। एला रेलगाड़ी में बाहर लाने होला। आय? रेलगाड़ी में। एला? हाँ। मूंगफली बेचत रहिस। हाँ। तो कैसे? ओ, बाबूजी फोन कर रहिस तो। करिस, करिस। हैं? हाँ, करिस। तो देखाव ना। आओ ना। देखाव, देखाव। ए, कहाँ गिस हे बिजली? तोर बहिनी हे ना, उहाँ ले अइसे बजार ले जलेबी रसगुल्ला खाए हे वो, अउ जानत हस, सेप्टिक में आधा घंटा होगे बइठे हे। हम काय करबो दाई, पेट मुड़ के जिनिस हे दाई। ओ भैया बाहर में खड़े हो, अंदर कोती बुला लो ना। त तुमन बुलाव जी। मोला शरम लागथे। ए भैया, भीतर तो आना। बैठ। बैठों मैं? बैठ, बैठ, बैठ। का होगे यार? लड़की देखे आए हे कि भीख मांगे आए हे? अरे लड़की देखे बर आए हों यार। तो इसने बैठबे? ऐसे तो बैठ नहीं सकता। लखपति घर के बेटा अस का? इसने बैठबे? अब कैसे बैठों यार? मोर बैठे नहीं बनत हे का? नहीं बनत हे, बता कुछ। उसने नहीं बैठे जी। ते मोला बैठ के देखाबे। अरे दुनिया ला मैं बतात हूँ। चल बैठ। जानो मानो भीख मांगे हों के सही। ऐसे बैठे जी, लड़की देखे आबे ना, लखपति के बेटा। ए अंगठा ला देखत रह, अंगठा ला। ये जरूरी हे। अंगठा हालना जरूरी हे। अउ अंगठा नहीं हालिस तो? भिखारी। जा। हम तो करोड़पति के आदमी आय। बैठ, बैठ, बैठ। बूढ़ होई बताबे। अरे। सब ठीक हे नहीं, एक के का जरा सा। अब ठीक हे। एक्सीडेंट हो गे, घेंच टेड़का हो गे कहूँ। ते मोला मार के खाबे कस लागत। सुन ना। हाँ। लड़की के अता पता नहीं हे तो मोला तो डाउट लागत हे। कैसे? डौका धर के भाग गे का? अरे यार, ओकर फ्रेंड से मिले बर गिस होही यार। ओहो, कहाँ जी? आय जी। कहाँ हे तोर नोनी? ओ, रांधत हे अभी। चाय बनाथे, चाय बनाथे। देखे, देखे, धाय नहाय गिसे कथे, रांधत हे कथे, सेप्टिक गिसे कथे, बहाना नहीं होथे यार। अरे यार, तैयार होय में लेट होथे यार। है ये क्या तो? काय? तुहार बहिनी भाग भूगा गे का? चुप बे। हाँ तो, कैसे टाइप के ना, महूँ ला ओतकी बेरा ले डाउट लागत हे जी। का के जी? तोर बहिनी भाग गे। आई हाँ, हाँ। कैसे? राधा नोनी अइसने काय देखत मैं? अकेला। नोनी। हाँ भाभी। आगे। हाँ, आगे वो। सुनत हस? का होगे? तोला तो हमन एक ठा बात बताए बर भुला गे हन। का बात हे वो? के तोर बर सगा देखे आइसे। सगा देखे? ई का गोठियाथस वो? तोला ना शादी करे बर सगा देखे आइसे नोनी। अरे भाभी माँ, छोटी छोटी बात तो मोला बतात हो, अउ इतना बड़ी बात तो मोला काबर नहीं बताए हो? कैसे करबे? तेहा ना रायपुर ले आए हा, तोर सहेली सन बुला चल दे, एक दिन कॉलेज तहन चल दे, अउ एक घंटा तो सेप्टिक में रहे दे तो कते कर। सुनत हे भाभी माँ? हाँ? ते कैसे करे बरी, मोला का पता वो, मैं तो नहीं जानूँ। सुनत हस? बता ना। अब ते तो बड़े हो गे। हाँ। अउ नारी मन के तो जात हस, जानत हस। नारी मन ला ना मइके में नहीं राखे, ओला ना विदा करके जाएच लागथे। तेकर सेती तोर ना, अगर लड़का तोला पसंद नहीं ना, तो मोला बताबे, एक्के घांव में जिसना करके मैं हा पटा लूँ। ठीक है भाभी। करे बर कहत हंव। ठीक है भाभी माँ। ये दे, आ, ये दे दहना। ये दे नोनी, ये लोटा ल धर ले। अउ सुन ना। का होगे वो? हमर में रिवाज हवे, मुहूं ल तोप के जाबे। त कइसे तोपो? कहाँ गिस गा चुन्नी हा, दे तो। चुन्नी लाल। कभू कभू तो लागथे एकर भौजीच ला बिहा कर देतेन का कथे। छाय छाय कूदथे। अरे ठीक है। त मैं जाऊँ? हाँ, जा। ओए, हमर परछी म बइठिन हे। पानी दे के आ जाहूँ। आओ, पानी देबे, अब बने देखबे, खोरवा के, लंगड़ा के, अंधरा के, कनवा के तरह देखबे बने। सुनत हे भाभी। तिसने नी धरा देन हम मन हा। त ये देख लेबे ना वो। हाँ, ले ठीक है। ले जा, जल्दी से आए। जाओ तो। हाँ, जा। आजकल के टूरी मन ला सरी बताए लागथे। हमर दाई हमला कहींच नहीं बताइस, उद्दे डौका देखेन उद्दे बिहा। होशियार खाबे। होशियार बनत हे। मोला तो अइसे लगत हे कि आसपास में मोर राधा हवे। अरे, वो कहाँ रहे? अरे, वो तो शहर में रथे, अउ मैं तो गांव में आए हूँ। यहाँ कहाँ राधा होही? लेकिन हाँ, मैं राधा से प्यार करता हूँ। ये लड़की से मैं अपन बाबूजी ला, अपन माँ के दिल ला रखे खातिर देखे बर आए हूँ। अब ये लड़की ला बता देता हूँ, अगर नहीं बताहूँ तो एला धोखा हो जाही। सुनत हो, मैं एक ठो बात बोलना चाहत हूँ तुमन ला। अगर कोनो प्रकार से गलती हो जाही ना, तो मोला माफ कर। हे भगवान, ये तो मोर किशन टाइप के आवाज लगत हे। काश भगवान मोला मोर किशन से मिला देतिस। आई का का बोलत हे, मोला समझ में नहीं आत। हाँ, सुनो ना। हाँ, बता ना। मैं आप मन ला तो देखे नहीं हूँ, न देखना भी नहीं चाहत हूँ, लेकिन एक बात है, आप मन के का नाम है, मोला भी मैं जाने नहीं हूँ, ना जानना भी नहीं चाहत हूँ, लेकिन इतना बताना चाहत हूँ कि आप मन ला देखे बर आए हूँ, आप मन खूबसूरत भी हो, सुंदर भी हो, लेकिन मैं तुमन ला शादी नहीं कर सकूँ। काबर? नहीं पूछो? सुनत, मैं एक लड़की से प्यार करत हूँ, ओकर से वादा करे हूँ, शादी करहूँ तो तोर से और जिंदगी बिताहूँ तो तोर से। मैं अपन बाबूजी ला वादा करे रहे हूँ, एकरे सेती मैं तुमन ला देखे बर आए हूँ। तुमन भी जाके बोल दो कि मैं लड़का ला पसंद नहीं करौं। ठीक है, मैं जात हूँ। सुनत हो? हाँ। ये जीवन जितनी बार मिले, ये जीवन जितनी बार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले। ये जीवन जितनी बार मिले, ये जीवन जितनी बार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले। किशन। हाँ, राधा। तैं घर हस राधा? हाँ, मैं हरों किशन। अगर आज मैं जो तोर चेहरा नहीं देखथंव, तो इनकार कर दे रहितेंव। सुनत हस जी। हाँ, राधा। मोला तो पहिली पता चल गे रहिसे। काश भगवान मोला मोर किशन से मिला देतिस। अउ मैं तोला स्वयं देखत हंव जी। अरे मोला बिलीव नहीं होते कि मोर सामने में मोर किशन खड़े हे कहिके। हे राधा, शायद वो दिन ना हमन हाथ के लकीर ला गलत देखे रहेन शायद। हाँ राधा, गलत देखे रहेन ना। गलत ही रहिस जी। सुनत हस जी। आज मैं बहुत खुश हूँ राधा, बहुत खुश हूँ। सुरजी, सुनत हस? हाँ। अरे, भगवान ला साक्षी मान के मैं वादा करे रहेंव कि मोर किशन से मैं मिलहूँ कहिके, लेकिन आज मोर पुकार ला सुन लिस जी। सुनत हस? मैं देख के ना इतना खुशी हों, तो का बताऊँ। बहुत बहुत खुश हों राधा, तोला देख के ना बहुत खुश हों राधा। ए राधा। बता ना। ते मोर से शादी करबे ना? हाँ, मैं तोर से शादी करहूँ। सच? सच। सच में शादी करबे? सच में। ए राधा। ए राधा। बता ना। अरे ते जा ना, अपन भैया और भाभी से बोल कि मैं वो लड़का ला पसंद करथों, शादी करहूँ कहिके। मैं अपन बाबूजी ला मैं मना ठीक है किशन, मैं अभी जाके बोलत हूँ। अरे, ते भी बोलबे ना? हाँ राधा, मैं बोलहूँ। मैं जात हूँ, मोर भाभी और मोर भैया ला ना, मैं अभी तुरंत बता के आत हूँ। ठीक है राधा। जात हूँ, बाय। ए जयश्री, जयश्री। अरे यार, खुशी के बात है। बहुत खुशी के बात है। सुनत हस, आज तो मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। मतलब तोला लड़की पसंद नहीं आई? सुनत हस, ते 2 लाख मांगत रहे ना? हाँ। चल, अभी से तोला दूहूँ मैं, हाँ। हाँ, अतना खुशी हूँ मैं, हाँ। मोला ये बता, लड़की पसंद नहीं आइस? बाबा। मैं शादी होहूँ ना। फेलवर हो गे तोर हा। कैसे? कैसे बताओं? वो लड़की कोन ए जानथस? कोन ए? राधा। का हो गे रे? बब्बा। का हो गे? 440 वोल्ट लगिस हे। ठीक है भाई, ते चिंता मत कर। राधा के ना तीन चार झन अउ बहिनी मन हावे, ओकर काका के लड़की मन। अच्छा। ओला शादी कर लेबे ते हा। तो मैं तो रसगुल्ला खाहूँ कहात रहेंव, नड्डा में मोला ठगबे का? सुन ना, ओला नड्डा हा कम लगत हे का? ओहू रसगुल्ला हे। ठीक है भैया, अब तोर प्यार जब भगवान नहीं रोक सकिस तो मोर का औकात जी? हैं? अरे, मैं तो एक झन पाए हूँ, हाँ। तोर बर ना मैं दो दो झन खोजे। नहीं सकों। दो झन नहीं सकों। चल, ठीक है। चल। सुनत हे भाभी माँ, ए भैया। काय नोनी? अरे, मैं बहुत खुश हूँ। काबर खुश हस वो? काबर खुश हूँ? हाँ? मोला लड़का पसंद हे। आई? हाँ। अब बने रेंगत बुलत देखे हस? हाँ, सब रेंगत। आँखी दिखथे? दिखथे वो। दांत हावे? हाँ, हावे। ये दांत हे। आँखी हावे, नाक हावे। त नहीं, जा खोरवा लंगड़ा सन धरा दे। पसंद हे तब तो कहात हे। मैं हाँ गेन तो आगे निकर बा, इसने बा मोर ननद नोनी जहिया। सुनत हे भाभी माँ। हाँ? मोला लड़का पसंद हे, बाकी तुहर मन के इच्छा। ले ठीक है नोनी, तोला अगर पसंद हे ना, हाँ। हमला पसंद हवे। सच में? अले, तोर भैया हे ना, तारीख अउ डेट ला फिक्स करही, अउ तेहा चल घर कोती तैयारी करबो, तोला ब्यूटी पार्लर लेगहूँ, अउ तोर एदे मन ला छोलवाहूँ। थ्रेडिंग कराथे वो? हाँ, उसने कहा, हमन का जानत हे, हमर बाप पुरखा जाना नहीं तेला। ये जी सगा। हाँ जी। तोर बहिनी ला संभाल के राख। काबर? वो काबर हमर भैया ला पसंद करिस होही। जिद्दी आदमी आते हैं जी। ते काबर आना तोर भाई ले देखाबो यहाँ। नहीं, तभू ले गा, मोला नहीं पोसात हे ना। तोला कैसे नहीं पोसात हे? ले ना, बरात आहूँ के ले बताहूँ। हमर बहिनी पसंद कर डारिस हे। अब कब हो बराती जी? देख, हाँ। हमर घर टाइम नहीं है। हाँ। अब पैसा कमी नहीं है। हाँ। वो तो बोरा बोरा पैसा जी। या। एक के दिन के हमर राखबो। हाँ। मैं हाँ 2 तारीख के बरात लेके आत हूँ, ठीक है? 2 तारीख के हो? हाँ। चलो ठीक है। अब कोई भी कमी नहीं होना चाहिए बराती मन बा। नहीं होय जी, नहीं होय, कहीं कमी नहीं होय। नून, मिर्चा, दार, भात जो भी बने। हाँ। लेकिन मोर बा अलग से व्यवस्था करबे। कैसे? मोर बा एक दर्जन अंडा आने रहिबे। हम तो सादा हन जी। अंडा घलू सादा रथे जी। शाकाहारी सादा कहात हे। अब का हे ना, मैं तो घर में अंडा बिना मैं कौरा नहीं उठाऊं। या। ते विश्वास नहीं करबे, मोला अभी ले आंगनबाड़ी में अंडा देथे। हाँ। तोला के साल चलाथे रे भैया? मोला 160 साल। ओहो। चल भैया, ठीक है। ए दादा, ए दादा। हाँ, काय गा? आगे लड़की देख के। आगे हो? हाँ। तो किशन हा पसंद करिस? पसंद कैसे नहीं करही? ते गे रहे ना? हाँ। ऐसे ही पसंद करिस का? मैं तो सगा मन ला ऐसे घुमाए, ऐसे घुमाए। आई? घर, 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 घर। तो वैसे दिखत हस घला घुमा के लगे। ओदे फंस गे मोर बात में। ऐसे का? हाँ, तोहिच ला देबो का? हमर बहिनी तोहिच ला देबो किहिन। हाँ, हाँ, हाँ। पसंद करिस कथे वो किशन, हाँ? तभो ले ते पूछ ले भाई। किशन। हाँ बाबूजी। पसंद है बेटा? अरे लड़की बहुत सुंदर है। बहुत बाबूजी। सुंदर ना? हाँ। तो माँ बाप के पसंद ही पसंद हे गा। हाँ बाबूजी। है ठीक है। आखिर जानत हस किशन, आखिर हमन ऐसे पसंद करे हन लड़की ताकि तोरो पसंद आए। अलो जलो तो नहीं करन ना गा। मैं सोचे नहीं रहूँ बाबूजी कि लक्ष्मी है, लक्ष्मी, मोर बहू लक्ष्मी। हाँ, लक्ष्मी, ओकर गोबर ला लिपे। गोबर ला लिपे वाला। तो जेसीबी, ओए। ऐसे बाजे लगा, हाँ। तो दिल खुश हो जाए, तैसे बाजे लगा। मैं बाजा लगा के आत हूँ। देखते रह जा बेटा, देखते रह जा। अउ जितना गांव के दाई भाई सब ला नेवत दे, बरात जाए बर। ठीक है। कैसे किशन? हाँ बाबू। सब जाबो बरात। ए, तुमन एक काम करो, तुमन कपड़ा लत्ता लेन देन करो, बाकी ले मैं संभालत हूँ। हाँ, चल, ठीक। ठीक है? हाँ। उड़ीसा के बाजा लगाहूँ, माली भाठा के। कहाँ जी? काय जी? आप मन मैनेजर हो का? हाँ जी। तो बाजा लगाना है। कैसे? हाँ। काय बर ए? दसकरम बर। अबे, दसकरम बर कोई बाजा लगही का? हाँ, तो उल्टा पुल्टा का पूछते हो? अरे, विश्वकर्मा या ठंडा करे बर ए का कहत हँव? नहीं, हम विश्वकर्मा ठंडा में नहीं लगान, हमला बरात जाना है एक ही दिन के। अच्छा, शादी बर ए? हाँ। अच्छा।